जवन काम सास के करे के चाहिए ऊ काम हम करतानी। सास के रहला के का फायदा बा हो। ए सब में कहेला ने कि जेकरा घर में सास नहीं थी ना उहे ठीक बाटे कि असहु आदमी करता असहु करी ते दिन भर काम करत करत दिमाग खराब हो जाता। का हो का कहता तू? हां का कहता नी सुनले ना हनी। रउआ बताई घर में राउर मम्मी के रहे के का मतलब बा? आए बूढ़ के काम बा कि हई सब्जी सगावत है उ सरियाव। अच्छा ही हमरा के बताव कि तू माने माई हमर पतो उतर ले बिया कि तू पतो उतर ले बारू? हां तो मानता नहीं पतो उतर ले भाई तो दिन भर खटावे खातिर नहीं क्यों उतर ले। हमहू आदमी हनी जी। हई कुल काम करी त तारा शोभा दी हमर भाई। हम करता नहीं तो शोभा देता न। सुन जेकर जवन काम रहला तेवने काम कइल जाला आ ज्यादा तारा दिक्कत बा तो वो कहियो हमरा से। माई के उम्र नहीं है कुल करे खाती। हम शादी कइले बानी माई के खटावे खाती कि तारा के करे खाती? हमहू जाना तनी शादी कइले बानी खटावे खातिर त ई ना मतलब कि खटावा कोई खइला बिना मरिया कोई खाते खाते मर जाओ। शांति रह सासाराम के पहाड़ नहीं उतरा कि ढेर तारा मेहनत लगता। एगो खाए या बनावे में बुझाता कि ढेर थी तारा हो जाता। आज के बाद कॉल वैसन बात कही हम हां त ढेर शासन न तुरले बहुत चल जाई बस हमहू नहीं हारवा ना बस घर के काम असही परले रह जाई।